जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं श्वेता देशमुख आप सबके अपन चैनल में स्वागत करत हों। और आज हमर नवसृजन महिला समिति के द्वारा जो है हाट बाजार के आयोजन करे जा रहिथे, जहाँ पर स्टॉल वगैरह लगही, जैसे साड़ी के है, अभी राखी है तो राखी वगैरह है, कुछ खाए पिए के आइटम लगही, ज्वेलरी के लगही, बिजौरी, पापड़, अचार और भी जैसे जेन मन भी जो चीज़ भी लगात हे वो सबके लगने वाला है। तो मैं भी वहाँ पर स्टॉल डालत हूँ और अभी जो है मैं हा पहुँच चुकी हूँ अपन शॉप में और फटाफट से मैं हा पैकिंग करूँ, काबर कि अभी पूरा सामान पैक करे के बाद में मोला तैयार भी होना है और समय से पहली वहाँ पहुँचना भी है, काबर कि सब चीज़ के तैयारी ला देखे ल भी लगही, दीदी मन के मोला हेल्प करना है वहाँ पर जाके। तो चलो मैं फटाफट से पहली तो पैकिंग कर लेता हूँ, फिर आगे के ला आप मन ला देखाहूँ और वीडियो में आप मन कंटिन्यू बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, मोर सामान पैक हो चुके हे अभी। संगवारी हो, मैं यहाँ पहुँच चुके हूँ और ये लगा चुके हैं, हमर मन के बैनर जो है लग चुके हैं और यहाँ से है हमन ला ऊपर जाना है और अभी जो है सामान मन आत हे, अभी स्टॉल लगे के चालू हो चुके हैं। सब झन धीरे धीरे एक एक करके आ जाते, लेकिन मैं पहले हूँ और हेमलता दीदी और किरण भाभी भी आ चुके हैं। चलो आप मन ला देखा, स्टॉल लगना चालू हो गए हे। और ये है हमार किरण भाभी और वो हेमलता दी, इनकरे मन के सहयोग से स्टॉल लगत हे यहाँ पर। अभी सिर्फ टेबल लगे, जब पूरा जम जाई तो फिर आप मन ला अउ दिखाहूँ। अब बारी है माता रानी के आरती पूजा करे के। और अभी जो है लगभग सब स्टॉल जो है पूरा तरह से लग चुके हैं, तो हमन ह माता रानी के आरती करने वाला है। हर कार्य के शुरुआत जो है भगवान गणेश जी के पूजा और आरती से होथे। तो सबसे पहले हमन भगवान गणेश जी के आरती गाने वाले हन। देवा माता जाकी पार्वती पिता महादेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। पूजा आरती हो चुके हे संगवारी हो, और अभी स्टॉल के शुभारंभ करत हे। तो स्टॉल लगभग पूरा लग चुके हे। चलो आप मन ला देखा देथों मैं यहाँ। और हमन यहाँ पर माता रानी के आरती होए, ओकर बाद में यहाँ पर राखी के स्टॉल लगे हुए हैं। और ये है साड़ी के, यहाँ पर अचार, और ये हरे मोर वाले स्टॉल, मोर दीदी खड़े हैं यहाँ पर। ए, मोर देरानी बाई के स्टॉल में कोनो नहीं है, कहाँ गे? ए, ते कैसे उल्टा है, खड़े हस? हेलो। नहीं दिखे। हेलो। हाँ, ये है भाभी, ये भी लगा रही है स्टॉल, वो लगा पूरा। खाना खजाना, ये है मोर भौजी और मोर संगवारी के स्टॉल हरे। हाँ, जल्दी जल्दी से फरा, इडली और का है, साबूदाना के बड़ा खाए बर पहुँचो भाई आप मन। और यहू मोर संगवारी के का का लगात हस जी? ये है, क्या बोलते हैं, चावल बड़ा और मुंगेली। अउ? बना नहीं है, बन रहा है। अभी बनात, अभी बने नहीं है, चालू कर रहे हैं। अउ ये हरे भाभी के स्टॉल, तो भाभी का का रखे हो अपन स्टॉल में जी? हाँ, दही गुपचुप है, हाँ। गुपचुप है और भेल है। हाँ, दही गुपचुप, गुपचुप और भेल रखे हैं। अब ये वाले में अभी आए नहीं, आने वाला है। महिला समिति की तरफ से आज हाट बाजार का आयोजन किया जा रहा है। सभी बहनों को बहुत बहुत शुभकामनाएं। हमारी अध्यक्ष किरण यादव, हमारी टीम की सदस्य अर्पणा देशमुख और मैं हेमलता सिंह और श्वेता जो ब्लॉग बना रही है, सभी को बहुत शुभकामनाएं। और मैं सभी बहनों से कहना चाहूँगी कि सभी श्री गणेशाय करके अपना अपने चीज़ों को चालू करिए, अपने हाट बाजार को। और जो भी बहनें आ रही हैं, सब अपना आनंद लें। धन्यवाद। आनंद लें और बहुत एंजॉय करें सभी। धन्यवाद। Thank you. यहाँ पर आप लोग आए हैं तो बिल्कुल आप लोग उद्यमी महिलाएं हैं और बिजनेस के पर्पस से आई हैं। आप लोगों को एक छोटी सी जगह मिल रही है, मगर आप लोग ये मत सोचिए कि नहीं, हमारा जितना भी हम सामान लेके आए हैं सभी बिक रहा है, नहीं बिक रहा है, वो हमारी बहनों के ऊपर है, वो बिल्कुल छोड़ दीजिए आप लोग और अपना खुश होकर के यहाँ पर आनंद लें और दूसरों को भी आनंद दें। धन्यवाद। ओके, thank you दीदी। अच्छा, मैं बताते कहूँ ना, ये हरे हमार किरण यादव भाभी, अध्यक्ष। नमस्ते सबको। नमस्ते सब झन ला। ये हरे मोर हेमलता दीदी। हाय। ये हरे मोर आनंद दीदी। अउ ये हरों मैं। बाजार करवात हन, तो चाहथन कि ज़्यादा से ज़्यादा संख्या में यहाँ पर लोगन आए और देखे, ताकि हमन अउ ये चीज़ ला जो है अउ आगे बढ़ा सकन। और जब भी कोई भी त्योहार के सीजन हो तो हाट बाजार के कार्यक्रम कर सकन। और जितना भी महिला मन जेमन घर में ये सब बिजनेस करथे तो ओमन ला मौका मिलथे घर से बाहर निकल के सामान ला सेल करे के, तो वो मौका हमन हा दे सकन। तो कंटिन्यू ब्लॉग में आप मन बने रहू। मैं अउ देखात हूँ, अभी खाए पिए के आइटम लगे ते, मतलब जब खाए जाओ तो देखाहूँ आप मन। हाट बाजार के शुरुआत हो गए हे, आप सबो मन जल्दी जल्दी आओ और हाट बाजार के आनंद लेओ। कैसे लगे हाट बाजार के फरा वरा? फरा बड़ा अच्छा लगा था। टेस्टी है? हाँ, बहुत टेस्टी है। का का खाओ आप मन इहाँ? फरा, फरा, फरा। बस फरा बस खाए हो? नहीं, नहीं, बड़ा, बड़ा भी दिखाए। गुपचुप और? अभी गुपचुप में ज्यादा भीड़ लगे हुए हैं। हाँ। फरा के बाद गुपचुप में जाबो। हाँ, जरूर, जरूर। ऑर्गेनिक होममेड अचार, आप चाहो तो ऑर्डर भी कर सकथो। चलिए जी, बताओ अपन हाट बाजार के एक्सपीरियंस कैसे लगिस आप मन ला? बहुत अच्छा लगिस, मजा आ गई यहाँ आके। बहुत टेस्टी है, हम लोग खा लिए, सब सामान है, पसंद आया। चलो ठीक है, आप मन निकलत हो अउ चार झन ला भेजहू। चलो बाय। देखो संगवारी हो, कितना अच्छा से हमर हाट बाजार जो है चलत हे, भवन में ऊपर में है, फर्स्ट फ्लोर में। ओकर बाद ही कितना अच्छा से भीड़ लगे हुए हैं यहाँ पर। देखो संगवारी हो। ये बेचने के लिए लाई है। हाट बाजार कैसे लागिस आप मन ला? बने लागिस, फेर श्वेता थोड़ा बहुत महंगा बेचत हे। हाँ, ले ना, बोल ना, चल बोल। बहुत बढ़िया। अब्बड़ भाव करथे संगवारी हो, दे, दे। बड़े भाव करथे। बेचथे में कोई मतलब दाम करके लिए बना 20 रुपया। ये नहीं डालो। डालहूँ, जरूर डालहूँ मैं, यहाँ से देखत रहा। सही है, संगवारी हो तो संगवारी में हाँ। कम नहीं करो यार। कम तो करत ना। ए देखो, देखो, वो भाई मन सब झन आए। सब चलो, मैसेज भेज रहा, सब कोई आए। देखो, हेलो, हेलो। चलो बता के बारे में बताओ रे बाबा, बताओ झटकन बताओ, छत्तीसगढ़ी में बोलू। सुघर सुघर रखे हो भाई, ऐसे दुकान में नहीं मिले मोला। ऐसे का? एकदम सही में सब कलर के लूँ मैं। हाँ जरूर। ए दीदी, अब्बड़ दिन में ना दीदी। मंगलसूत्र देखा तो। ये दे भाभी मन आए। सब स्टार मन लगाए थे ना, बहुत अच्छा लगा थे। हाँ। धन्यवाद। चलो जल्दी लुगरा ना पाओ। नवसृजन महिला समिति के द्वारा लगाए गए हाट बाजार के कार्यक्रम जो है आप सबके कारण से सफल होए, त मोर तरफ से आप सबो झन ला बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, हमर मन के जो हाट बाजार के कार्यक्रम रिहिसे ते हा अभी समाप्त हो चुके हे। और रात के के बजे हे? के बजे हे दी? 8 बजे। 8 बजे? हाँ, रात के 8 बजे। रात के 8 बज चुके हे, 8 बजे तक के समय दे रिहिसे। और मतलब जितना हमन सोचे रहेन ना, ओकर से कई गुना ज्यादा अच्छा हमर हाट बाजार में मतलब एकदम मेला जैसे मस्त भरे रहिसे। दीदी मन ला पूछ लो, भौजी पूछ ले, एकदम मस्त भरे रहिसे। बहुत बढ़िया, एकदम बहुत ही अच्छा लगिसे। और अभी भी बहुत झन मन हा हावे, कुछ मन आवत भी है, और बाकी सबके पैकिंग चालू हो चुके हे। एक बार आप मन ला दिखा देते हैं, देखो सबके पैकिंग हो चुके हे। और मोरे ज्यादा फद्दर फैले हुए हे, ये देखो। तो चलो, एकदम अच्छा लगिसे मोला तो आज यहाँ पे, और बाकी सब मन ला भी एकदम अच्छा लगे होही। हमर जो संगवारी ते मन ला देखात हों रे दादा, ओ नहीं गुस्सा भी मोला नहीं देखात रे, ऐसे भी कह देखो। इनकरो मन के भी गैस चालू है का? हाँ। अभी तक चालू छे, बताओ। ये देख, ये बस बंद होने वाला है, बस बंद होने वाला है, अब बंद होने वाला नहीं, बंद हो गए समझ लो। तो आप मन सन में हमन हम मिलेंगे अपन नेक्स्ट ब्लॉग में, और हर ब्लॉग में मोर ऐसे ही आप मन बने रहू और नया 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 चीज आप मन ला देखे बर मिलही, काबर कि मैं हा एक काम में चुपचाप तो बैठने वाला हों नहीं, हर अलग अलग चीज ला मैं ट्राई करत रहूँ, तो बहुत ही अच्छा लगथे। तो एक नया दीदी मिलत हे, मोर पूछत हे कि मोर चैनल के नाम का हे, तो मैं बहुत जल्दी भेजहूँ। श्वेता देशमुख के नाम से मोर चैनल हवे, आप सब्सक्राइब करहू। एक देखो, सब्सक्राइबर घलो सब्सक्राइब, मोर ला भी कर दे भारती साहू, ठीक है? हाँ, एक बार कर दो भाई सब्सक्राइब आप मन।